सरना धरम। चो भैरो धीरे धीरे नम्है सरना धरम, चो भैरो रसे रसे। नम्है सरना धरम, चो भैरो धीरे धीरे। नम्है सरना धरम, चो भैरो रसे रसे। नम्है सरना धरम, चो भैरो धीरे धीरे। नम्है सरना धरम, चो भैरो रसे रसे। नम्है सरना धरम, चो सोच नू ई दुनिया नू अगर एकअम भी धर्म चंदो बीड़ी लेखा बिलचकी रई, तो आ समाज नू प्रेम रई। औंगे हे एंग्है आयो अबा, नंग्है धर्म भी दौले धीरे धीरे चोचा परदिया और इन्ना सौंसे राजिन बिल्ली नंजा चिच्चा। औंगे नेका गे एका लेखा किरपा ख़क्खरओ ने हूँ बलदत। और ई दिम सुंदर मानव जीवन गही परम कर्तव्य निभाबओत होले उन्दुल धर्मेस गुसन काला गे कोई तकलीफ मल मनो। इन्ना बाचका रई कि दुनिया नू स्वर्ग और नरक, तो आलय बअनय कि ई चीज केचका ख़ोख़ा नरक, लेकिन ई जीवन नू स्वर्ग भी रई और नरक भी रई। नंग्है बस नलख गे अनुसार, नंग्है करम गे अनुसार ई जीवन बितओ। इदिन दिम नंगा गे अख़ना रई, का नंगा गे स्वर्ग नू उज्जा तुक्की, का नंगा नरक नू। तो नंगा सौभाग्य रअदत, का नाम इन्ना स्वर्ग नू उज्जा लिक्का रअदत। नाम देवता गे मझी नू, नाम इन्दा दौले होरमत ओक्कर की धर्मेस गही जय जयकार नन्दत। तो इदिन ती बग्गे और इन्द्रा भी मा चाही, बस धर्मेसिन एन्नेम नंगन दुलार बलार उइय्या नेकअन, धर्मेस गने अर्जी नन्ते हुए, नंगा उल्ला माख़ा दौले हँसी खुशी, मेल प्रेम ती बितआ नेकअन, और होरमन धर्मेस हँसी खुशी ओन्द्रस, दौले हँसी खुशी एड़पा गुट्ठी अंड़सतआ नेकअन। एन इउन्दम बाते हुए धर्मेसिन कोटि कोटि धन्यवाद चिओन, और एन इसन दिम तंगआ कत्थन मुंजिन, जमोरिन जय धर्मेस।